हा, अब लगेच शरबतेरो कार्यक्रम चालू छ। ओरे सारू राठोड मंडळी एके साइडन बेसणो। आज तमेन बारेर गामेती आये जकोणो गाम माईर भावकी ये से एक साइडन बेस। आज जमाई लोक सुद्धा एक जागे पर हजर रेताणी ये आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात करे, हनू म सूचित करू छू अन मारे एके भजनेन सुरुवात करू छू। बोलो जगदंबे माता की जय। आसी भावना जागे रे। भजन कच महाराज। हा। आस भावना मने रे देणो दयाळू रे, शेवट आचो वेजाणो। वा, वा, वा। मनक्या जन्मे वायचा, एक दन मरे वाळचा। हा। पण हा। मरेर बाद मनक्यार कीर्ती रेणो। हा। मर जायेर बाद वा। सारू चार लोक झुरणो। हावनी। जत पतो लाग जाय, ओत झटको बेस जाणो महाराज। वा, वा, वा। कोण कच मनक्या? हा। कोण कच? हा। मनक्या मनक्यान जर एकमेकेन प्रेम दिनो महाराज, वा, वा, वा। तो ओन कच खरो मनक्या। हा, वा। कारण कचा आसी भावना। राठोड छोडताणी 10 रुपयाती हसाबेर वसुली चालू का? असो कार्यकर्ता सामती केळो छ। तो हसाबेर सुरू कर देणो। कारण कच महाराज। मनक्या भावना काई छ? काई छ? शेवट आचो वेणो। वा, वा, वा। मनक्या। हा। जन्मे मायचा, एक दन मरे वाळचा। हा। पण प्रत्येक मनक्यार विचार हा। की शेवटे तरी शेवट आचो वेणो। वा, वा, वा। माई तो आपणो कार्यक्रम चालूच रच महाराज। हावनी, हावनी। ओरे सारू। हा। चार लोक माया जो। वा भाई। तुळशीबाई दाऊ राठोड, एरे सामती आपणे धनसिंग महाराज याडी, एरे सामती आपणे बेटान आज जागा मळी छ करताणी, ओरे सामती 1 रुपयार बहुमान मळू छ, धन्यवाद छ। मन एक भजनेर वेळ मळी, एरे माई भजनेन आत पूर्ण विराम दूचू, ई कार्यक्रम शेवट वेगो हनू म जाहीर करूचू।